प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त वो सियानी मन आइन हे तीनों झन, आइन अउ सरोवर में स्नान करे बर बइठ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले तीन झन हे, लेकिन माता मन संघर गे ना, त उनकर दुख सुख के गोठ शुरू हो जाथे। दू झन माता मन अगर संघर गे, कई झन सिरज के दूसरा घर बइठे ल जाथे। अब्बड़ असकट लागत बहिनी, तुंहर घर बइठे ला हे, त बइठे ला हे, त बने बने नइ गोठियाथे, त दूसरा के चाली। अई फलानीन घर के बहू बने, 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 बने। अइसे, अइसे करी तहन जानदार, वो संगीन मामला हे कहे। हे नहीं, अइसे चार पांच घांव हाथ ल हलइस ना, वो समझ गे छोकरा मन बेकार हन, उही मन सत्य हे। माता मन के गोठे चे, वो सिरज के दूसरा घर, वो गोठियाय ल गे हे, त बइठे ल गे हे, त बने नइ गोठियातिस गा। त हमर गांव मन ला कहत हों, तुमन ला नइ कहंव दाई हो, तुमन गुर्री गुर्री मत देखो। सिरज के दू झन माता, बइठ, बइठ कर, या, कहाँ जाही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब माता मन स्नान करत हे, त दाई मन जल्दी नहाव, जल्दी नहीं कबे त नइ नहाय, हमन हरन छोकरा मन, कौआ सन बूड़ अउ रेंगते रहे। अउ ये मन एड़ी रगड़थे, सी, सी कही, वो पचरी छबना उखड़ जाही, भगवान कसम। हाँ, नहानी खोली टाइल्स ओदर जात हे, कइसे लगवा रहे यार, कति एड़ी भर म सकबे तो ददल बाँची हो। वहाँ दर्रा पथरा, डोड़का पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नइ मिलही खपरी, वहू नइ मिलही कपड़ा, लाइट के रगड़थे। अउ इहीच मन सके हमन खर्री ओदर जाय। हाँ, त तो लइका मन नइ नहाय, दाई मन करा। आना रे, नहाहूँ कथे, नइ नहान, पिराथे ते। त काकर सन नहाबे, हम पापा सन नहाएंगे कहे। ओकर पापा नइ लगड़े ददा, चभरंग ले बोरही, अउ चल टूरा पहिर कही, गोबर चटके रही, ते नइ धोवा। ददा मन नहाथे ते, अउ दाई मन अइसे करही, सी, सी कही। हाँ, रगड़ही, छोड़ाथे, भागथे लइका मन। पिराथे छोड़ न वो कहे का, भागही नहीं, त देखे ल मिले, बोरिंग में, कुआं में, तरिया में। हाँ, पहिली, अब तो घरो घर नहानी खोली बन गे, कपाट बेड़ी दे के दू चार दुचरी के नहाथे अब। लइका मन ल कहाँ भागी, कपाट लगे हे ते, कइसे? अउ सिसरी बजाथे माता मन, सी, सी कर, त सिसरी में का फायदा हे वो? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकत हे, अउ का फायदा हे? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो, सुत उठ के का धरथो बाहरी, अंगना द्वार बाहरे लागही नहीं, अउ बाहरथो त भजन करत करत बाहरे कर, श्री राम जय राम, खरार खरार बाहर, वो कचरा छूटे रही त वो बाहरी में चटक जाय। उहाँ ल धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपबे त चाहा बनाबे, धुर्रा के हम जमा देबे। लिपे लागही ना, अब लिपथो त भजन करत करत लिपे करो। सीताराम बोल रे कबे तो खूंट ह सो जाय, अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाय। त कई झन ददरिया गाय भजन, काबर बोजे रथे मंजन। ये दुख के बात हे, राम राम के जुआर। चाहा बन गे वो, वो बोजे हे ते कहाँ जाय? चाहा बन गे, अउ गोठियाही ते त लार बोहा जाही ददा। अइसे, अब बोजे बोजे उठ के थूके नइ जाय बखरी डहर, त कइसे वो लिपत हे तेकर थूक दिही अउ सरेर देथे जा। अब उही जूठा पोतनी म अंगना दुवार, चूल्हा चुकी, देवता घर, वो देवता पल्ला भाग जाही ददा। पच पच ले थूक के लिपबे ते में देवता रही जी। गाय के गोबर में अंगना दुवार पवित्र। कइसे? गलत चीज ला छोड़ो, नशा से मुक्ति पाओ। एक झन जवान छोकरी के ओकर मइके टूट गे, ससुरार ह। उत्ते शादी होय रहिस गा, ओला मंजन करे के आदत रहिस हे। कइसे? नावर निवर नी लेवाक नाने गवन अउ गप गप ले बोजे रहय। अब पहिली सियाना मन खेत डहर ले तहन देवो बासी किहिस गा। किहिस। अउ बोजे काला गोठियाही। हाव कही त इधर पुरका दे। बोजे रहय। बासी देवो, बहू छोकरी किहिस त किहिस गा। अब नावा नावा ए, नी गोठियाय कहिके। नानी भात ला, का सागे किहिस त आघू म कइसे नी गोठियाही? आलू तोय किहिस नी, वो गदगद ले में गिर गे। बासी म। वो बोजे रहय ते। हाँ? सियनहा कथे, "हे भगवान, पहिली दिन हमला जूठल खवात हस, अउ जीवन भर अउ काला काला खवाबे, चल, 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 इहाँ नी रहने तोला," कही। पहिली दिन में तो गप गप ले वो बासी में वो मंजन ल गिरा डारी। कइसे? त जे नशा करथे ना, वो जूठा चला खवाथे, मैं बता देथे। कई झन मन माखुर खाई मन, अइसे बोजही, अइसे, अउ देन वो बासी कही, अइसे कर दिही, उही में हेरथे। त वो पवित्र ल खवात, वो सब ल जूठल खवात हे, बता। उसने हाथ के पानी पियल नी भाय, मैं बता देथे। त गलत चीज ल छोड़ो भाई, नशा ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बइठ, बइठो कथे। कहाँ गे रहे थे? जय। सुंदर, नशा से मुक्ति पाना हे। ये माता मन नहात हे अउ दुख सुख ला गोठियात रहय गा तीनों झन। अरे बने बने रथस बहिनी, कथे काला बने बने, रात दिन मारथे यार। काबर? दारे चल रोज थोरे आलू मालू रांधे बहिनी, दाल ला रांधे रे। अरे त दार हत बने रे, गटागट लीलाथे। काला बताबे बहिनी, हमर घर वाला कबड्डी खेले त आघू दू ठन दांत ह टूट गे हे यार। अउ सरपट ले तीरी ते वो दार ह अउ निकल गे धार। ब्रेकरे नइ हे, थोरे रुकही। कइसे? ओकरे सेती भका भक दे दिस बहिनी। अइसे किहिस त उसने बूता हमरो घर हरिया, रखिया बरी मुनगा रांधे बने खातिस नहीं या। वो एके घाव मुनगा ल तिरिस तहन भका भक हमरो घर दे दिस कहात। काबर? ओकर घर वाला रहय भोभला। अब भोभला म करवही नी गड़िस गा ओला, बिचारा ला। ओला हाँस डारिन गा डोकरा मन। बेटी हो, साग ल बदल डारो रे, तहन झगरा नी हो। रखिया बरी मुनगा दू ठन दांत टूटे हे, तेला दे दे, ओ डाढ़ा दहात हे तेल डारही। अब भोभला हे तेकर बर दाल, सानही अउ मंगर माड़ा सही गपा गप डारही। ओला चाबे का मतलब? आई ये कहाँ सियान आई तई हाँसथे, अउ नहीं खोरिन, अउ जाग प्रणाम करे लग गे सियनहा मन। चाहे पहचान के हो, चाहे अनजान हो, पिता तुल्य हे ओला पाँव पड़ना, अपन ले बड़े तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर छत्तीसगढ़ में हो मर्यादा, हमर छत्तीसगढ़ में माता मन चाहे पिताजी मन हो, पिता के उम्मर हे, अपन ले बड़े हे ना, तेला बिल्कुल जोहार भेंट करही, अतका मर्यादा राखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पानी देते का बेटी कही नी, कोन गाँव रथस बबा? फलाना गाँव। ए ले, पाँव परही, पानी दिही, अब्बड़ धूर ले आत ले, एक कांवरा खा ले बबा। हाँ, है नी, ददा के बरोबर हमरो ददा अइसने उम्मर के हे गा। अइसे कही खवा पिया दिही, अतक पन हमर छत्तीसगढ़ में। एकरे सेती धर्म बाँचे हे अउ भगवान के निवास हमर छत्तीसगढ़ में हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? शंकराचार्य कहे ना हे, जगत गुरु के। राजिम कुंभ में सब बलाए रहेन ता, हाँ? राजिम फोकट थोरे होथे मेला हा, हमन ल पइसा देथे सरकार, तमाशा नहीं। कइसे? हम उहाँ रजिस्टर होय, हमर नाम, ओ बरस दिही, हाँ, कोलगेट दिही, साबुन दिही, तेल दिही, कपड़ा लत्ता दिही, जे दिन ले रबो ते दिन ले खाय ल दिही, अउ लीला वीला अउ आही ते फ्री हे। कहाँचो खुसर जान, पइसा कौड़ी नी ले, राजिम मेला भर, मेला के राहत ले, कइसे? अउ मेला सिरही तहन ओ पार गन गन के लेक शुरू हो जाथे। है नी? अउ आखिरी म अउ दक्षिणा दिही, तब ओ राजिम मेला होही। फोकट नेताच मन कर डारो न त तुही मन। कइसे? साधु संत नहीं हे, काम मेला हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सरकार खर्चा उठाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ए पावर। त शंकराचार्य आ रहा हे, अउ जगत गुरु शंकराचार्य बोल दिस, देखो, हम विदेश में जतको कथा बोला राम कथा, जब तक छत्तीसगढ़ में हम राम कथा नहीं बोलबो, तब हमर राम कथा सफल नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन बात हे, छत्तीसगढ़ बर अतका गर्व के बात हे। जगत गुरु, हाँ, शंकराचार्य बोल दे हे कि हमन विदेश में कतको राम कथा बोलन, जब तक हम छत्तीसगढ़ में राम कथा नहीं बोलबो, तब बोले हमर कथा सफल नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? तब तो विदेश के मन, यूपी बिहार सब मरत रथे छत्तीसगढ़ में आए बर। इहाँ आबो तब हमर कथा सफल होही ददा। काबर? राम ल जनम देने वाली माता कहाँ के? कौशल्या। अब कौशल्या कोन हे? भक्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भक्ति कहाँ हे? है नी? हमर छत्तीसगढ़ में भक्ति स्वरूप हे। कोन? कौशल्या। भक्ति स्वतंत्र सकल सुख खानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भक्ति स्वतंत्र हे ददा। हाँ, अभी हमर छत्तीसगढ़ में कोई प्रकार के दुख हे का कथा बोले बर या कथा करवाए बर? कइसे? अउ दूसरा जगह जा न कथा करते दंगा हो जाथे। हाँ, यूपी बिहार मन में जा, उल्लंघन हो जाथे, ओकर कथा होत रहिथे, पंडाल ल गिरा दिही, आग लगा दिही, कई प्रकार के उहाँ दुष्कर्म हो जाथे। लेकिन हमर छत्तीसगढ़ में कोई जगह कथा होथे, तेमे कोई काम गलत होथे? नहीं होय। तोला नहीं सुनना हे, भले सुत जा भैया, लेकिन कथा चलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, भक्ति स्वतंत्र सकल सुख खानी। कइसे? अउ बिन सत्संग पावे नहीं प्राणी। सत्संग करबे तब भक्ति आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भक्ति स्वरूपा माता कहाँ के? वो कौशल्या हा, हमर छत्तीसगढ़ के। अउ उही राम ला पैदा करे हे। अउ जब तक कौशल्या के धरती में राम कथा नहीं होही, तब तक राम कथा सफल नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हम तो अपन आप ला सौभाग्यशाली समझथन, जे छत्तीसगढ़ में जनम ले हन अउ जगह जगह भी कथा बोलत हन, राम कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? वो तो एक दिन कथा बोलबो त इहाँ राम कथा सफल हे कहा, दूसरा हे नी प्रांत में हे ते मन, त हमन तो छत्तीसगढ़ में रोज कहत हन, त हमर सफल होही नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे जी। हाँ, त कम से कम एकर महत्व समझो, कथा के बोलैया कोन हो, कथा ह त भगवान के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा कहैया गांव के हो चाहे आन गांव के हो, कथा ह त भगवान के, भगवान तो अपन हे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बोलैया में ध्यान नहीं, कथा में ध्यान देना चाहिए, तब जीवन उद्धार होही। कहाँ कथा बोलैया आय गा, हमन पहिली ओला पूछथन। उहाँ तो कुड़रा दादा के ओ दारी तउ आइस। कइसे? कुड़ेरा दादर में पावर नइ हे ददा, ये कथा म पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हम कथा बोले नइ सीखतेन, कथा में प्रयास नइ करतेन, त हमला कोनो जानतिन का? ये कथा के महत्व से ही हमर महत्व बढ़े हे। अउ कथा बोलत हन, भगवान के अनुसरण करत हन, जगह जगह सत्संग में जात हन, तब तो ये चीज गति बने हुए हे का? कथा नइ बोलतेन त हमला कोनो बलातिन? कइसे? अउ कथा नइ बोलत रहतेन त ओकर घर भागवत में आतेन का, कथन के घर? हे नहीं, भागवत होही त उहाँ बलाई। अब ये दे अउ होही तब इहाँ आए हन, हे नहीं, अउ होही, अउ छट्ठी होही, काकरो घर त अउ आबो। काकरो घर होही, पारा म तेल नेते रहू तुमन कहा। सुकुरदुम हो जाथे। हे नहीं, अब छट्ठी होही, फेर आबो, फेर कथा बोलबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, वो माता मन स्नान करत रहे, सियान मन ल देखिन, तब प्रणाम करे लगे, "बाबा, प्रणाम।" कथे, "हाँ, ये कोन गाँव हे बेटी?" कथे, "कंवल देश हे बाबा, इहाँ राजा हे।" कथे, "वाह, कंवल साय राजा, धर्मात्मा राजा। अउ उहाँ राजकुमारी बेटी?" कथे, "अई अब्बड़ सुंदर, कमलावती नाम हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पढ़े लिखे बेटी? कथे, "वाह, एमए लोमे करे।" कथे, "बाबा, हमन नइ जाना।" हे नी? अब आदत आचरण वा जोरदार, ददा ल ददा सही, भइया ल भइया सही मानथे। बड़े घर के बेटी हूँ कहिके अहंकार नइ हे बाबा। कथे, "हमन ओकरे घर जात हन बेटी, रानी मांगे बा।" अइसे कि, "जाव, जाव बाबा।" राजा कते घर हे? राजा घर कते करे? कथे, "सतखंडा महल हे, ध्वजा पताका लगाथे तिहाँ हरे।" हाँ, राजा घर। तब तो डोकरा मन चले लगे राज दरबार गा। राज दरबार में, अरे राज दरबार को, सब दुर्गा मैया की जय। सुंदर राजा घर पहुंचिन, द्वारपाल मन स्वागत करिन। "कहाँ से आए हो?" कथे, "हमन वहाँ, हाँ, उज्जैन शहर ले आए हन बाबा।" "अरे उज्जैन शहर ले, आव, आव, आव।" राजा बइठे रहे कंवल साय, स्वागत करिन गा, अउ स्वागत करिन तब चाय पानी ले आव, कड़ी मीठी चाय, राजा घर के चाय, नाप के दूध, नाप के शक्कर, नाप के चाय पत्ती, थोरको अपनाल धरे उठा दे, हला दे, फेर मढ़ा दे, अइसे टोटी वाला केटली अइसे। होटल मन में जाबे ढारथे नी, "चाय दे भइया" कबे त अइसे करही त ऊंच में जाथे चाहा। अउ ते अइसे कर तो अंते चल दी, भोरहा मत रह। अपन अपन काम में सब माहिर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाय दीन, कड़ी मीठी चाय, वो फकल्ला वाला नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाय पियइन, लौंग लाइची चाबिन, ओकर बाद प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान मन ल पूछे लगे, "कइसे आए हो बाबा?" कथे, "अइसे, हाँ, विक्रम चंद के नाम सुने।" "वाह, कइसे नइ जानहूँ जी, धर्मात्मा राजा हे, छत्रपति राजा विक्रम चंद।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे तो ओकर दो झन रानी हे महाराज, आशावती अउ कांसावती, बाल बच्चा नइ, एकर सेती हमन जनता मन ओकर अउ बर बिहाव करबो कहिके सोचे हन, ओकरे सेती आप घर आए हन। तोर घर अमली फरे हे कहिके सुने हन, त लबेदा मारे बर आए हन। तोर घर अमली फरे हे कहिके सुने हन, त हमन लबेदा मारे बर आए हन किहिस गा। अमली मतलब लड़की, पहिली के मन कोड वर्ड में बात करे सियान। तोर घर अमली फरे हे कहिके सुने हन, त हमन लबेदा मारे बर आए हन। हमन लबेदा अरहजी धुन नइ अरहजी तेल बता। ए दे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उसने किहिस तब तो सियान कथे, "अरे विक्रम चंद राजा असन मोर दमांद बनही, नानमुन बात थोरे जी। अमली फरे बर फरे हे बाबा, लेकिन तुमन देख लेव, कड़हा हे, कोचरा हे, तेन कइसे तुमन अजमा लो, तहन फेर बातचीत करबो।" हाँ, जे नी समझतिस ते कतिस, "इका गाँव म अमली नी होही यार, हमर गाँव के झर्राय ला हे," कतिस। अमली मतलब लड़की, आमा मतलब लड़का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मर्यादा से बात, वो कटे नहीं वो बात। आजकल हमन ला लड़की नी मिले, गोठियाल नी जाना, वो सट ले जही, "तोर घर लड़की का देबे, चल भाग।" ओकर बेटी भागत हे, "दो का तोरा दे दी।" गोठियाल नी आय, एकर सेती ए जबान के कीमत नी होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।